हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। हम मुन्ना देवी लोक गायिका कृष्ण जी का भजन लेकर के आयल बनी। चैनल पर हमरे थोड़ा ध्यान दीजा। पानी भरे जाई त कुआं पर दिया आवेला, पानी भरे जाई त कुआं पर दिया आवेला। अरे कुआं पर गागरी पटक के रोवेली, सुधिया आवेला मोहन जी के तब रोवेली, सुधिया आवेला मोहन जी के। घास कट जाई त मेड़वा पर सुधिया आवेला, घास कट जाई त मेड़वा पर सुधिया आवेला। अरे मेड़वा पर हसुआ पटक के रोवेली, सुधिया आवेला मोहन जी के तब रोवेली, सुधिया आवेला मोहन जी के। रोटी पकावत के रसोईया यदि आवेला, रोटी पकावत के रसोईया यदि आवेला। चौकी पर बेला ना पटक के रोवेली, सुधिया आवेला मोहन जी के तब रोवेली, सुधिया आवेला मोहन जी के। सूते जाई ते सिजरिया यदि आवेला, सूते जाई ते सिजरिया यदि आवेला। तकिया पर मुड़िया पटक के रोवेली, सुधिया आवेला मोहन जी के तब रोवेली, सुधिया